जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल कुनू सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। हमन भी बने बने हन, स्वस्थ हो, मस्त हन संगवारी हो। तो संगवारी हो, अभी 9 बजत हवे, ठीक है, खाना वाना बना रहे हो संगवारी हो, पूरा मस्त बढ़िया। अउ एती बर वर्षा दीदी मस्त बढ़िया तैयार हो यार, मतलब कि ओती बर अभी खाना खाथे संगवारी हो, अंदर में अपन बैग वैग ला पैक वैक कर चुके हवे। तो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो संगवारी हो, मिलथन थोड़ा देर बाद। तो संगवारी हो, आज सुबेरे टाइम के 8:30 हो चुके हैं संगवारी हो। अउ हमर यहाँ बनत हे आज कटहल के सब्जी, अउ डोड़का अउ का कहिथे चना दाल के सब्जी भी बन चुके हे संगवारी हो। अउ भांटा अउ चना अउ आलू भी बनने वाला है। अउ दीदी, वर्षा दीदी हा अभी बैग वैग पैक वैक करत हे संगवारी हो, घर जाहूँ अइसे कहिके। बोलत हन मत जाना दीदी अइसे, तब हो नहीं मानत हे। जाहूँ बहिनी, अब्बड़ दिन हो गे, तोर भांचा के भी फोन आथे, अइसे ही कहाथे, मतलब दीदी के बेटा के संगवारी हो। तब फोन ओन आथे, जाए लगे, कतेक दिन ले रहूँ, अइसे कहिके रुकिस हवय। पिक्चर विक्चर मस्त बढ़िया देख दुखा के आए संगवारी हो, भाटागांव के मेला गे रहेन घूमे बर, ठीक है। तो सब जगह मस्त बढ़िया घूम घाम के आ गेन। अउ एती बर मैं जल्दी से झटपट झटपट रांधत रहे हवं हमर कटहल के सब्जी ला, काबर कि दीदी ला भी घर जाना रहिस हे, तो जल्दी से खाना वाना खा के तो जाही ना संगवारी हो। तेकर सेती जल्दी जल्दी मैं बनात रहूँ कटहल के सब्जी। तो कौन कौन ला कटहल के सब्जी हा अच्छा लगथे, तेला कमेंट में बताओ संगवारी हो। अउ कौन कौन चिकन असन बनाथव कटहल ला, तेनो ल बताहू। मैं ए बार के चिकन जैसे नहीं बनाहूँ, एकदम सिंपल सादा टमाटर डाल के बना देव संगवारी हो। उसने खाए के मन लगिस त खाए के बाद पता चलही एकर टेस्ट कैसे हे तेन हा, ठीक है। तो ये हल्दी, मिर्चा, टमाटर वमाटर सब डालत हूँ। अउ मैं हा अगर इसने सूखा रखो, यानी भुंजा रहा है ना संगवारी, तो मैं पानी डाल डाल के ना हल्का से छिड़क छिड़क के भुंजबे ना, तो ये का है ना मस्त बढ़िया चूर जाथे एकदम अच्छा से। फिर आप मन एमा मसाला, सूखा वाला मसाला डाल के एला बना सकत हो, बहुत अच्छा लगथे। तो ये दे, मैं हा ओसने बनात हूँ, लेकिन ये बार के ला अंते बनात हूँ, कुछ दूसरा टेस्ट करबो। हर बार ओसने जो ओसने टेस्ट थोड़ी ना करबो, ऐसे कहिके। अउ एती बर दीदी मन के सब झन के बातचीत चलत हवे, ठीक है, कि कब आहू हमर घर, जल्दी आहू तहू मन हा, ऐसे वैसे कहिके गोठियाथे संगवारी हो। तो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। अउ मैं हा झटपट से अपन ये कटहल के सब्जी ला बना लेथों संगवारी हो। तो संगवारी हो, एमा मैं हा थोड़ा से पानी वानी डाल के एला अच्छा से ढक वक के रख देव मस्त बढ़िया। फिर एकर बाद थोड़ा देर के बाद मस्त चुरपक संगवारी हो। फिर दीदी खाना खाए बर एती बर बैठ गे। तो चना दाल अउ डोड़का में खाइस हे संगवारी हो, थोड़ा से कटहल भी दे रहे हन। तो दीदी टेस्ट ला बताइस हे कि कटहल थोड़ा कड़वा लगत करके। तो संगवारी हो, सही में कई ठो कटहल ना कड़ू रथे, ठीक है, अउ कई ठो हा एकदम अच्छा लगथे। तो दीदी हा एती बर खाना पीना खावत हे संगवारी हो। तो मस्त बढ़िया आप मन हा ब्लॉग में बने रहो। दीदी खात हे, फिर जाए के तैयारी करी संगवारी हो। ए दे संगवारी हो, बाहरी वाली दाई खाना खाथे। ए देख, हमर दाई जात हे टुड़ुंग टुड़ुंग। दीदी तैयार हो गई संगवारी हो घर जाए बर। हम मन आबो ना वो, शादी करबे तब आबो भांची मन के। अति बढ़ावे लेन तो आबो एक आध बार। एमन नहीं जाए अभी ना निन्नी। हाँ, रात में। एमन रात में जाही खाना खा के निन्नी हा। त दीदी पूरा पैकिंग पैकिंग वैकिंग। ए देखो संगवारी, पूरा बैग वैग पैक हो चुके हवे। मोर हरे, मोर। कोनो नहीं दिस ला। मोर हरे कि कोई नानी दी। ये हम नहीं करते हैं। भांची मन खउआ खाही दे। भांची मन, भांची मन बर धर ले नहीं आ। नहीं रहता भी। ज्यादा नहीं सको, नहीं खा नहीं, नहीं, नहीं। धर ले नहीं आ, बता। नहीं, नहीं, नहीं। भांची दे दे। ले के बता। भांची मन आही ता देबे ओ मन ला। मरी नहीं तो करते। त ले के दे का बहिन का तहुआ कर हाथ। का बहिन का? झोला में डाल दे। ले जा, जा, भांची मत ले बे दीदी। ते मत खाबे, झन खाबे, भांची मत दे, भांची खा ले, खा ले। मैं काम में जाऊँ ना। ले, त आबे दीदी, आओ। ऑटो हाथ नहीं आया। ले त पाँव पर के रही रे, हम काहे भाई? आही अब बैठ के जाही। तुमन आहू अब। आवाज, आवाज। आना हो। ए मेरन जाके बैठ गे दाई हा। चला दे हाथ ला। नहीं, ले खींचना तो मैं खींचना है। फोटो शूट हो रहा है, फोटो शूट। जाबे तो अभी जाए रे घर। हाँ, हमार घर चल ले, हमर पास का लगा। चल जाबे। काबर नहीं जास वो? बने था, सब तो रेंगत हस ना। ले, वो अच्छा होबे तब जाबे ना दाई। हाँ। ये दे, बैग निकल गे दीदी। संगवारी हो, दीदी जात हे घर, ए दे, अपन नानी ल देखे बर। टाटा, बाय बाय। तू ना हुआ। हाँ। अरे। चल, अब उठा भी तो। हाँ। तो दीदी ह जात हे संगवारी हो। दीदी, एती महू ह, बाय। ए दे, गिस हे त हमर दाई के आँखी हो गे नम संगवारी हो। बेटी गिस कहिके रोवत हस? नहीं, नवापारा जाही, नवापारा में रही त जाही घर। नहीं, हाँ। आजे जाही घर। सीधा उती जाही दाई, उती जाही हरदी सीधा। नवापारा जाहूँ कहा दी। हाँ, बैग हे बे, बैग, बैग। ओकर एक ठन बैग। संगवारी हो, तो संगवारी हो, दीदी चल दिस घर। अउ आप मन एक झन पूछे रहिस ना भाई हा कि चीनू मोना भाई, मतलब चीनू मोना भैया अउ दीदी घर कौन सा वाला साड़ी दे रहिस हे करके संगवारी हो। तो देखो, ये वाला साड़ी ला दे रहिस हे संगवारी हो। ये दे, ये बहुत ही अच्छा है, प्रिंट बहुत प्यारा है संगवारी हो, बहुत अच्छा लगत हवे। आप मन ला खोल के दिखात हूँ मैं, है ना। हाँ। खोल तो दीदी, है ना। ये दे, पूरा खोलबे? नहीं, अच्छा दिख रहा है, इसमें दिखा ना। इतना अंदर। एक संगवारी हो, बहुत ही ज़्यादा अच्छा हवे, मस्त है कपड़ा भी, हाँ, ठीक है। तो ये वाला साड़ी हरे, आप मन ला कैसे लगिस तेला बताओ। तो संगवारी हो, दीदी चल दिस, हमर मन के पूरा काम बुता पड़े हे अभी, तो अभी हमन सबो काम बुता ला करबो संगवारी हो। तो आप मन मस्त बढ़िया मोर ब्लॉग में बने रहू संगवारी हो, ने? एती बर दीदी गिस हे, तय दे हमर दीदी हो गे एक झन हा उदास। दीदी चल दिस क्या, साड़ी दीदी जोरा हवे नो? हाँ। सगा कतक दिन रही गा? जाही पिछाड़ी से, अगर आदमी फोन करत हे, लइका मन फोन करत हे। हाँ। तो ठीक है संगवारी, आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो, मिलथन थोड़ा देर बाद। तो संगवारी हो, 11 बज चुके हवे। देखो, ये दे हमन के बर्तन वर्तन ह मंजात हे अउ दीदी घर चल दिस। घर पूरा एकदम सुन्ना सुन्ना लगत हे संगवारी हो। संगवारी हो, मैं अपन ये वाला ब्लॉग ला एकदम छोटे से रखा हूँ, इतनी बड़ा। आप मन ला अच्छा लगी, लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, जब तक ले बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।